पगे लागूं काकी सा। हाँ, आओ बींदणी, भगवान थाने हाजा निरोगा राखे, थारा सुहाग अखंड राखे। आओ हेटा बेवो। और काकी सा, किकर है आपरा तबीयत पाणी? बींदणी, तबीयत पाणी तो मोळा ही छे। बुढ़ापो है जको गोडा दुखे है अन बैठा हां। हाँ काकी सा, बुढ़ापा रे मांय तो गोडा दुखे ही है, पण मैं यां कहती के गोडा रे बा मालिश वाली ट्यूब आवे नी, बा लान मालिश करो जको आपने आराम मिली। मालिश करणा हूँ आपरे गोडा रे मांय फरक ही पड़ जाई, इत्ता कोनी दुखे। बींदणी, कई तो ट्यूबां ले आई, कई गोळियां दवाइयां ले आई, तो यां गोडा तो कीं फरक नी पड़े। हमें हावळ होणा होय तो होई, नितर मसाणा में जान भेळा हो जाई न वा देण मिट जाई। और थे हुणाओ बींदणी, आज थे अठीने कठीनूं आया? कीं काम हो कि यां ही मिलण आया? काकी सा, मैं ही आई तो काम ही छूं, पण आप म्हारो काम करो जणे वे। देखो बींदणी, म्हाऊं होयो जणे तो मैं ना केऊं कोनी, नी ज होयो जणे तो पछे ना ही छे। थे बताओ तो सरी, कांई काम है? काकी सा, आपने तो ठा ही छे कि म्हारे संतु मोटी होगी है, उण हगाई वाली टेंशन है म्हारे तो हमें। रिश्ता तो उणने घणा ही आवे, पण म्हारे चाहिए नौकरी वालो टाबर, नौकरी वालो रिश्तो कोई आवे कोनी, जणे मैं आपरे खने आई। पण बींदणी, म्हारे खने कठे नौकरी वालो टाबर है? काकी सा, आप ही इयां कांई करो? आपरे भतीजा रे हमार तो पुलिस में नौकरी लागी ही। मैं उण हाथे संतु रिश्ता री बात करण आई आप हूँ। ओहो, थे म्हारे भतीजा रविंद्र री बात करो। रविंद्र रे तो नौकरी लागा पछे कई मोटा मोटा परिवारां हूँ रिश्ता आया है, तो ही म्हारा भाई भोजाई रिश्तो नी करे। बींदणी, सही बात केऊं नी, जणे म्हारा भाई भोजाई तो आयोड़ो है लालच। ब्यांरा बेटा रे पुलिस में नौकरी लागी जको ब्यांरा तो भाव बधगा। बे तो हमें घणो हारो टिको देवे न घणो हारो होनो न दायजो देवे, उठे खुद रा बेटा ने परणाए। तो काकी सा, म्हारी एकाएक बेटी है, मैं ही होनो तो ठीक ठाक देऊं, अन आगला टिको मांगी तो लाख 2 लाख रुपया टिका रा ही देऊं। बींदणी, बे थारा लाख 2 लाख रुपया नी लेवे, ब्यांरे तो चाहिए 21 लाख रुपया तो टिका रा, 1 किलो होनो, एक गाड़ी, एक बढ़िया सिटी रे मांय घर, इत्ता हैंग थे देवता हो तो आगे बात करो। नी भाई काकी सा, इत्तो तो मैं नी दे सकूं। इत्ता देऊं जणे तो म्हारो घर अन म्हारी जमीन हैंग बिक जाई। पछे म्हारो छोरो ही जाय, छोरो ही तो है म्हारे, यो तो है कोनी के खाली बेटी ही छे। बेटी ने हुखी करण रे चक्कर में मैं म्हारा छोरा ने बर्बाद नी करूं। आप मने तो कोई दूजो नौकरी वालो टाबर बता दो, जठे इत्तो टिको अन गहणा नी मांगे उठे। हमें बींदणी, थे नौकरी वालो टाबर देखण जाओ, जणे तो थाने घणो हारो टिको अन घणो हारो होनो देवणो ही पड़ी। जणे तो कांई करो काकी सा, म्हारे तो नौकरी वालो जमाई चाहिजे न। आप तो केवो इत्तो टिको अन इत्तो दायजो गहणो देवणो पड़ी, इत्तो तो मैं कठूं देऊं? देखो बींदणी, म्हारी बात थाने खारी तो लागी, पण म्हारी बात है 100 ही टका सही। थे नौकरी वालो टाबर देखण जाओ, जणे तो थाने टिको अन होनो अन हैंग आगला रे हिसाब हूँ देणो पड़ी। पछे इत्तो टिको होनो आपे दे नी सको, जणे आपां ने एड़ी जगह रिश्तो करणो ही क्यों? आपां ने आपां रे हिसाब हूँ ज रिश्तो करणो। आपां रा बडेरा ही कहन गया कि जित्ती चादर वे उत्ता ही पग लंबा करणा। घणा लंबा करो तो हिया मारो। थे म्हारी बात मानता हो तो मैं थाने एक बढ़िया रिश्तो बताऊं, उठे थे रिश्तो करो। काकी सा, बात तो मैं आपरी घणी मानूं, पण मैं म्हारी छोरी ने होरी देखणी चाहूं। मैं तो ओ ही चाहूं कि म्हारी छोरी हमेशा ऐशो आराम री जिंदगी जीवे अन हमेशा खुश रहवे। ओहो, भाभी सा कणे पधारिया? बींदणी, मैं ही हमें ही चाही। पगे लागूं भाभी सा। वाह सा, भगवान आपरी जोड़ी अमर करे। हाँ काकी सा, आप केड़ो रिश्तो बताओ तो बताओ। बींदणी, मैं ही थाने बो ईज कहती कि मैं केऊं उठे थे रिश्तो करो संतु रो, जको बा रुपया हूँ खेली घणी होरी होई। म्हारा पीरिया तो थे जाणो ही छो, हैंग धापोड़ी पार्टियां है, हैंग पइया आळा है। म्हारा पीरिया परिवार में तो हैंग पैसा आळा ही छे, कोई गरीब है ही कोनी, हैंग बिजनेस धंधा वाळा है। आ नौकरी तो खाली हमें एक इण भतीजा रे लागी है रविंदर रे, बाकी हैंग धंधा ही करे। जणो मैं थाने कहती कि म्हारे काकोसा रो पोतो है नरेंद्र, खूब पढ़ियो लिखियो छोरो है, बेंगलोर में हार्डवेयर री दुकान है उणने। दुकान ही आज हूँ नी है, बा दुकान ब्यांरी चार पीढ़ी हूँ हाले अन खूब अच्छो धंधो है। थे संतु ने नरेंद्र ने दे देवो तो बा बेंगलोर हाथे रहे, उठे खुद रो घर है ब्यांरो। हाँ, छोरी खूब होरी होई, मौज करी। बे थारे खनूं खाली कुंकू न कन्या ले, दूजो ब्यांरे कीं कोनी चाहिजे। बे कोई टिक्का मांगे, कोई गहणा मांगे, कोई गाड़ियां मांगे। हामी थारे चाहिजे तो बे थाने 20-25 लाख रुपया हाथ खर्चा आळा दे देई। नी बाई काकी सा, म्हारे तो हवाणी रो 1 रुपयो ही नी चाहिजे। आप केवो छोरी होरी होय तो रिश्तो तो मैं कर देऊं आपरे नरेंद्र हाथे संतु रो, पण होनो गहणो तो म्हाने हाथ आए जेड़ो ही मैं देऊं। म्हारे तो छोरी होरी चाहिजे, दूजो म्हारे तो हवाणी रो कीं नी चाहिजे। भाभी सा, आप उठे देवो नी संतु बाई सा ने, तो संतु बाई सा होरा तो घणी होई। बे म्हारा मामो सा अन मामी सा है ही घणा ही सीधा साधा। पैसा ही खूब है खने ने व्यवहार में खूब अच्छा है। हाँ, थे मारे पीर हालिया उण टाइम देख्या कोनी ब्याने। बे मारे भाभी सा तो बींदणिया वास्ते जीव हुकावे। हैंग दिन बींदणिया लार लार ही फिरे, कठी बींदणिया दोरी नी हो जावे। हाँ मम्मी जी, देख्या जणी तो मैं भाभी सा ने कहूँ कि मारे मम्मी होरो जी, मम्मी हऊ जी घणे चोखा है स्वभाव रा। आप तो आंख्यां मीच नरेंद्र बना ने दे दो संतू बाई सा ने। जको संतू बाई सा तो बेंगलोर रहे तो ही घणे होरा होई, न अठे मारवाड़ रहे तो ही मौज करी। बीनणी, थे इतो विचार मती करो, थारे संतू 100 ही टका होरी होई, इण बात री गारंटी मैं देऊं थाने। थे तो बस हगाई रो होकारो भरो न हगाई री तैयारी करो। नी, नी काकी सा, आपरे माथे मने पूरो विश्वास है। जण मैं मारी छोरी रिश्ता वास्ते आप खने आई। मैं क्यो काकी सा रा पीरिया पैसा वाला है, न कोई न कोई बढ़िया रिश्तो मिल जाई मारे संतू वास्ते और मारी छोरी होरी होई। संतू बाई सा वास्ते तो घणी बढ़िया रिश्तो मिलियो भाभी सा। संतू बाई सा फूटरा ही तो कित्ता है, पढ़िया लिखिया है, इत्ता समझदार है। हाँ, एड़ी समझदार फूटरी बायां पड़ी कठे है। थे तो मारे नरेंद्र ने दे दो, जको आ घणी होरी होई, ब्यारे आगला रे कीं नी चाहिए थारे खनू। वाह काकी सा, एड़ो चोखो रिश्तो बतावण वास्ते आपरो खूब खूब धन्यवाद। हमें तो मैं घरे जान आपरे जेठू ताऊं बात करूं और ब्याने होकारो भराऊं, अन पछे हगाई री बात आगे बधाऊं। हमें बीनणी, धन्यवाद री कोई बात कोनी। संतू ही मारी बेटी ही छे, अन नरेंद्र ही मारो खुद रो भतीजो है। दोनों ही मारा ही तो टाबर है। यां दोनों रिश्तो हो जावे न ब्याह हो जावे तो मैं तो घणी राजी हूँ। लो काकी सा, जण आ खुशखबरी आपरे जेठू ता ने जान हुणाऊं। हाँ, हाँ, जेठू ता ने तो हुणा दीजो न बीनणी थे ऊबा ऊबा काई करो? कणे रे मोरी बातां हुणे रिया, यां नी के जान सरबत के चा कीं बणान लाऊं। चाय तो अड़ा तावड़ा में नी भावे काकी सा। बीनणी थे तो यां करो, बढ़िया सरबत बणान ले आओ ठंडो ठंडो। वाह जण बीनणी थे सरबत ही बणान ले आओ ठंडो ठंडो। नी तो संतू री नरेंद्र री रिश्ता री बात होई जो मुंडो ही मिठो हो जाई हैंगो रो। हाँ मम्मी जी, मैं 2 मिनट रे मांय सरबत बणान लाऊं। बीनणी, थे मारी बात मानो नी, जणे इण रिश्ता हूँ थे चूको ही मती। घरे जान मारे जेठू ताऊं बात कर लो, अन पछे रिश्ता री बात आगे बधाओ। पछे भली थारे घर बार देखणा वे तो थे बेंगलोर जाओ, तो उठे यांरो घर घणो ही फूटरो लियोड़ो है। घर न दुकानां थाने पसंद ही आई। अन अठे मारवाड़ में मारे पीर जान देखो, तो उठे यांरे जोरदार आलीशान बंगलो बण्योड़ो, बो ही थाने 100 ही टका पसंद आई। लो, बीनणी तो सरबत लेन आयगा। ले रो मम्मी जी, ले रो भाभी सा। वाह सा, तावड़ा में ठंडो सरबत तो बीनणी ले आया, थारे कठे थारे नी लेन आया? नी भाभी सा, मैं मारी बणायो, रसोई में पड़ियो है, उठे जान पीऊं। राम राम सा, आप सब जणा ने मारो वीडियो पसंद आयो है तो वीडियो ने लाइक करजो सा, और मारे चैनल माथे नवा हो तो मारे चैनल ने सब्सक्राइब भी जरूर करजो सा, और वीडियो ने आगे शेयर भी करजो। और मारे वीडियो में आपने कोई बात गलत या कोई बात सही लागी वे तो कमेंट करन भी बताईजो। जय श्री कृष्णा।